कहीं अगर आ जाता तो बबरवा खोड़ियाए के जगह नहीं के मिल, लेकिन जितने कम संख्या बा उतने थोड़ा दिल से जयकार होको कि ये सुगहा भवानीपुर के जितना दुख दलिदर बा खौसी दिनाव बा यहाँ से टॉप के बेतिया जिला टपा कहीं बेतिया के लोग आइल हुई तो बेतिया के लोग आइल हुई तो गोरखपुर चले जाइए, कहीं गोरखपुर के लोग आइल हुई तो गोरखपुर के लोग आइल तो दिल्ली भेज दिया। आई बेंजू मास्टर दिल्ली से आइल बड़ा भैया था बेंजू मास्टर साहब के न्योता दलर का दूंगा से आइल बड़ा, लेकिन जितने कम संख्या बा उतने थोड़ा दिल से जयकार होको। प्रेम से बोली साची दरबार की, श्री वृंदावन बिहारी लाल की, वीर बजरंग बली की जय जय श्री सीताराम। परम पूज्य पदारविंद मानस मकरंद इसी राम नाम की बहती हुई गंगा में रसपान करने वाली सती सावित्री, सती अनुसुईया, सती सीता को चरित्र को चरितार्थ करने वाली माता और बहनों एवं बाल स्वरूप कन्हैया को चरित्र को चरितार्थ करने वाले प्यारे बच्चों एवं मानस कथा के श्रद्धालु भक्त, मैं दिनेश पांडे भोजपुरिया अपने समस्त मंडलों के साथ आप सबों को कोटि कोटि नमन करता है, प्रणाम करता है और आप सबों से प्रार्थना करता है कि इस साजीबाजी आवाज से यदि किसी प्रकार की त्रुटि हो जाए तो रुआ लगन हमरा के बालक समझ के क्षमा मत कर जाए। काहे तो हर गलती क्षमा योग्य ना होला, आज एगो गलती करे तो काल 2 गो जरूर गलती करे, परसों 3 गो जरूर गलती करे, यही तरह गलती पर गलती करत रहे, लेकिन जाए के बेरा एक बेर संक्षेप में बता दिहल जाए जौन भी त्रुटि फूटी भइल गलती भइल के हम सुधार कर ले, ना तो क्षमा कर देला के बाद में हमार भाव बढ़ जाए। बड़ा खुशी के बात बा, बड़ा सौभाग्य के बात बा कि आज सुगहा भवानीपुर ग्राम के पावन भूमि पर श्री राम भक्त हनुमान भक्त श्री रामायण शाह जी के दरवाजा पर आज हनुमान जी के आगमन हुए और वहां के माध्यम से वहां के दरवाजा पर सुंदर कांड के पाठ होके जाता। अब बतावल गए ए विश्वनाथ भैया कैसे कि सुंदर कांड के पाठ हर जगह ना होला, हर आदमी ना करावेला, के करावेला जंत्र कहाँ होला, कहाँ होला, जो घर परिवार से सुंदर हो जाला, बोली विचार से सुंदर हो जाला, नगर बस्ती से सुंदर हो जाला, अरे तन मन से सुंदर हो जाला, ओकरे दरवाजा पर सुंदर कांड के पाठ होला। हर जगह ना होला, हर जगह हनुमान जी ना आई नहीं। लेकिन हमरा के ये सुगहा भवानीपुर में साथ देवे वाला हमारे पैड वादक मृत्युंजय पांडे जी, ग्राम पोस्ट लौकरिया, थाना पलानवा, जिला पूर्वी चंपारण, बिहार के रहे वाला बानी। हमारे नाल वादक के हमनी के चीला के मर्यादवा भलवैया, हमारे बेंजू वादक के रामनाथ जी, रामनाथ जी ग्राम पोस्ट परेउआ रक्सौल, जिला पूर्वी चंपारण, बिहार के रहे वाला बानी। मर्यादवा का रहे वाला झाकरापुर। आई सब कोई के साथ देवे वाला हमारे साहू डीजे साउंड, साहू डीजे साउंड एंड टेंट हाउस, ग्राम पोस्ट सुगहा भवानीपुर, थाना कंगली, जिला पश्चिमी चंपारण, बिहार के रहे वाला। अगर ये आवाज जहां तक ये माइक की आवाज, हरण की आवाज रुआ लगन तक पहुंचत होके तो रुआ लगन शुभ या अशुभ कार्य में साउंड जनरेटर टेंट हाउस कुर्सी तुर्सी सब रुआ संपर्क करी। प्रोप्राइटर बानी श्री रामायण शाह जी,
मोबाइल नंबर जितना हो के बाद में बता दिहल जाए ना जी। लेकिन हिंदू धर्म में बतावल गई कि कोई शुभ कार्य होला, कोई भी पूजा पाठ होला तो सबसे पहले बाबा गणेश के पूजा होला, होकरा बादे में कोई और देवता के पूजा होला। लेकिन ये शास्त्र के अनुसार बतावल गई, अब बहुत व्यास लोग, बहुत कलाकार लोग सबसे पहले बाबा गणेश के सुमरन करेला, आ बोलावेला। लेकिन श्री राधे कृष्ण हनुमान आराधना मंडल एवं जागरण मंडल के तरफ से सबसे पहले माई के बोलावल जाला। कैसे? काहे? तो वही माई के दया से, वही माई की आशीर्वाद से, वही माई के बल से हमने गाई ने बजाई ने जा। कैसे हो? वह माई के आशीर्वाद से हमने दुनिया देखत नहीं जा। जय हो। वह माई के आशीर्वाद से केहू पैड बजावेला, वह माई के आशीर्वाद से केहू नाल बजावेला, अरे वह माई के आशीर्वाद से केहू बेंजू बजावेला, माई के आशीर्वाद से केहू झाल बजावेला, वह माई के आशीर्वाद से घर में केहू केहू गालो बजावेला। भक्त कहले कि हे माई, भक्त के कहले हमारे रामायण भैया। कैसे? देखिए रामायण जी के कथा होके जाता, जय हो। और रामायण जी के दरवाजा पर ही होता। हमारे रामायण भैया कहत नहीं माई से कि हे माई, हमारे दरवाजा पर सुंदर कांड की पाठ होता, और सब देवता लोग के बोलौले बानी, और साथे साथे तोहरो के बोलौले बानी। यदि तू ना आइबू तो हमारी जग सफल ना होई। ऐसे हम तोहरा के बुलावो तनी, सुगहा भवानीपुर के रहे वाला दिनेश पांडे भोजपुरिया बुलावत रे। कैसे? कैसे बोलावत रे हो? अरे हम बोलावो तानी, अरे हम बोलावो तानी किया वही माही बंदना के सजा दो माई। हम बोलावो तानी अवई माई बंदना के सजा दो माई। ओ हम बोलावो तानी अवई माई बंदना के सजा दो माई। सुनले बानी की तोहरा दरबार में जे भी जाला उ खाली लौट के ना आवेला। सुनले बानी की वाल्मीकि जी पहले चोर रहनी, पहले डाकू रहनी, वहाँ के मुंह से पहले रामा रामा ना निकले, पहले मारा मारा निकले। लेकिन तोहरे दरबार में जाके ए माई राम जी के जन्म के पहले पूरा रामायण लिख के रख दी हनी। वाह वाह, तोहरे दया आशीर्वाद से। कैसे? लेकिन ये सुगहा भवानीपुर दिनेश पांडे भोजपुरिया बोलावत अरे। कैसे हो? कैसे बोलावत अरे? और भक्त कहले कैसे? कैसे? क्या हो जाता है? वो क्या हो जाता हूँ मैं? भक्ति कहले हो हंसी सवारी माई पीड़ा बजावेलू, हंसी सवारी माई
माई के बुलावे खातिर आ गई वाह वाह हमारे जगकर्ता महोदय जी के जय हो रामायण शाह जी के धर्म पत्नी जी के तरफ से ही 52 रुपया के दान है ये हनुमान जी के दरबार में आई जय हो ए मंच के तरफ से कोटि कोटि धन्यवाद बा हनुमान जी से प्रार्थना करे कि वहाँ के दिन दुना रात चौगुना बनौले रहे बड़ा सुंदर बात कहने की कि जवना गछिया में पानी पटौलत है अपना हाथे कटावल महापाप हो महापाप हो जवना गछिया में पानी पटौलत है अपना हाथे कटावल महापाप हो दुख के दरिया में जौन इंसान अगर डूबत हो के उ मनई के सतावल महापाप हो अरे समय हो के तो भगवान के नाम पर खर्चा करी हई हनुमान जी के नाम पर खर्चा करी अरे कैस्टा नाच में लुटावल महापाप हो महापाप हो बाप रे बाप ओहू में तरह तरह के शुक्रिया अदा होला ए भगवान के दरबार में 2 रुपया दान दे हम कपिल भैया तो ये होई समस्त परिवार के जयकार बोलल जा सकता लेकिन नाचो ऑर्केस्ट्रा में बाप रे बाप शुक्रिया अदा नहीं होला कि जिन बाबू ने दिया रुपया मैं उनकी शुक्रिया अदा करतली रे दादा 3 बेर लातवा से ठकठका देवला लोग 3 बेर लात से ठकठका देवला लोग चौकिया बहु काहेला काहेला? पूछनी छोटाई भाई से की बताओ तोहर लवंडा भाई लोग 3 बेर चौकिया बकाए ठकठकावेला सब कहत रहे कि हमारा जिरवा जात नहीं की जे पैसा देवेला नो ओकर 3 गो पुस्तानी के तार दीने सब भंगरी ना तो बढ़िया बात बा हमारी गोरवा से काहे बाकी रही जौन उनकर पिछला पुस्तान जौन रही ओहू से ठकठका दिया लगा 3 बेर के उंगो तोड़ चालू हो जाई आई भक्त शिरोमणि साहू डीजे टेंट हाउस वाले संदीप कुमार की तरफ से आप सभी मंडली को हार्दिक अभिनंदन है जय हो ये सब हमरा मंडली खातिर आई भाई एगो हमरे खातिर नहीं खे आई ताकत का है बड़ो सब कुछ तोरो के दे है बाद में वो बबुआ की तरफ से ही ढेर सारा दान आईली हनुमान जी के दरबार में ए मंच के तरफ से कोटि कोटि धन्यवाद बा जय हो अब भगवान से प्रार्थना करब कि बबुआ के पैकेट में गुलर के फूल गिर जाओ जय हो अभी सजिया ले बा कि पैसा के वैसे तो झरी अब बबुआ बहुत सुंदर बात कहले कि लाख पीतर में अगर सोना होई तो चीन्हे वाला चीन जाई चीन जाई लाख पीतर में अगर सोना होई तो चीन्हे वाला चीन जाई अरे बाजार में कितना महंगा सौदा होई तो कीने वाला कीन जाई मूर्ख अगर पड़ोसी होई तो दूसरों के झगड़ा छीन जाई जय हो आ प्रेमी अगर पहाड़ों पर होई नु कपिल भैया तो मोबाइलों से एक कॉल मिल जाई मिल जाई इन करे का पूछता फोन करत भाई रे परेशान मियाज हो गइल बा अब कहने कि हमर मृत्युंजय भैया बेटा यानी आओ तने कि होने जाता हमरा था नहीं है लेकिन भक्त कहले कि हे माई तोहरा दरबार में जी भी जाला उ खाली लौट के ना जाला आनर जाला नो उ देखे लागेला तोहरा दरबार में लंगड़ा जाला ये माई तोहरा दरबार में चले लागेला तोहरे दया आशीर्वाद से ऐसे भक्त कहले कैसे कैसे हो हंसी सवारी माई पीड़ा बजावेलू हमसे सवारी भाई बीड़ा बजावेलू से सवारी भाई बीड़ा बजावेलू हो आवो ये माई काहे तेरिया लगावेलू हो आवो ये माई काहे और भक्त कहले और भक्त कहले कि हे माई चढ़ी हंसा बाप चढ़ी हंसा बाप भावई माही वंदना के सजा दो माई
काली तुलसी के संवरलू ओए, वैसा ही आज दिनेश पांडे भोजपुरिया के संवार दो। कैसे हो बहुत अरे कैसे कैसे हो कालिदासी तुलसी के तू संवरलू रामायण लिखबलू समय बड़ा कम बा जाए के बड़ा दूर बा। हमनी के शुरुआत है बड़का हमनी के डीजे साउंड जवाब देवे लगल। जय हो चेतन कुमार कैसे हो भक्ति शिरोमणि चेतन कुमार की तरफ से 11 रुपए के दान हनुमान जी के दरबार में आई। और एगो हमार सिरवलिया निवासी रामनाथ जी बिहान पूछाए लगी थी साहब है ना कहले तो पूछाइए लगे वैसे हम कौन नहीं ना हुआ। रामनाथ जी के सुपुत्र सिद्धवलिया निवासी वहां की तरफ से 11 रुपए के दान सबसे पहले आयल को। जय हो ए मंच के तरफ से कोटि कोटि धन्यवाद बा। आ भगवान से प्रार्थना करे कि वहां के दिन दुना रात चौगुना बनल रहे। जय हो भक्त कहले कि हे माई आए माई ए बीच सभा में तोहरा लाज रखे के पड़ी। जय हो कहत रे कैसे कैसे हो कालिदास तुलसी तू सबदलू रामायण लिखबलू दिनेश पांडे तोहके दिनेश पांडे तोहके बोलावे माही बंदना के सजा अब ये माही